ले बे, दुनिया का जमा तोड़ हो रह्या है। सत्यानाश की जगह सवा सत्यानाश हो लिया। या इब अपणे अजायब गाम की घटना सुणी होगी तमने भी। 2 महीने का बाळक अर पाणी की टंकी में डुबो के मार दिया। कुछ दिन पहल्यां उसके बाल काट लिए, तांत्रिक क्रिया, चार जगह तै बाल काट लिए अर बाळक के लाग्गे दस्त। कई दिन उछली, सुर्खियां में रही है या बात। इतना छोटा सा बाळक किसे का के ठा रहा था, दादी आंगनबाड़ी में लाग रही है, मतलब सारे काम धंधे जा रहे, घर में माँ थी। जब ये बाल काटे जब भी नुए, अर वो जिस दिन बेचारा डबो के पाणी की टंकी में मार दिया, उस दिन भी नुए। उसकी माँ नू कहवै थी, अक मैं नहाऊं थी अर जब आई थी कोई ढाठे आली लुगाई, पहल्यां भी ढाठे आली लुगाई आई थी। अर जो गेट था ना, उसके फाइबर लाग रही है, भला या फाइबर काट के अर जब कुंडी खोली है। अर मैं नहाऊं थी अर ढाठा मार रही थी वे, पछाण में मेरे आई कोन्या, मन्नै देखी कोन्या। चालती फिरती गाळ है, बाहर नै बिजली आले की दुकान भी है, सारे काम है, अर कोई बाहर तै आया अर बाळक नै पाणी की टंकी में गेर कर चल्या गया। कोई लेडीज I. जचण की तो या बात उस दिन की ना लागे थी, उस दिन नू लागे थी गड़बड़ तो कुछ घर में ही है। पर फेर भी एकदम तो सीधे कोई किसे का नाम थोड़ी ले सके है। ये पुलिस ने तहकीकात करी है। भांडा तो वो फूटणा ही था, शुरू में ही बेरा था जो कर रख्या है। एक बाळक नै देख ले, क्यूकर भूखी तिसाई रहवेंगी, उल्टी गेरे जांगी, टूक हजम नहीं होंगे, चून में तै भी बांस आवैगी जब एक बाळक जाम्या जा है। अर क्यूकर एकदम तो उसनै गिट्टी में गूठा दे के मार दें, देख ले। कितना पापी संसार हो लिया, बेरा नी के होगा। नू कहवै भला इसकी माँ कै भी गिट्टी में गूठा दिया था, अर या तो बेहोश होई पड़ी थी। अर बाळक टोया सारे का, किते पाया कोन्या। कोई आया, किसे ने देखी कि भला वा उनकी फलाण्या की बहू पड़ी है, किसे और दी मैसेज दिया, वा लुगाई आई उनके घरां, टोह टाह के बेचारी देख के उसकी सासू धोरै फोन करया है, वा बुलाई है। जब वा बहू संभाली उनने, फिर बाळक टोया तो बाळक नहीं पाया। जब टोह पड़ रही थी, तब पाणी का ड्राम, ये लीले ड्राम ना होते अपने धरे बगड़ में, इनमें गेर रख्या वो छोरा। के तो वो बाळक ले रहा था। फिर जब तहकीकात हुई तो आखिर में भांडा फूट्या कि उसकी माँ के करे काम थी ये, अदर स्टेट की हुआ उसकी माँ। अर उनमें स्टेट तो चाहे कित्ते की हो, हरियाणे की हो, वा के करे, जिसने करना है यो काम। पर हद लुगाई क्यों जामै थी जब ना जरूरत थी तै। 2 महीने का बाळक इतना छोटा सा, ऊँ भी नू हो जा कदे कि मैं आ जाए कोई जनावर अर मैं तो नहाऊं जब भी अपणे नै धोरे ही राखूं। घर के छोड़ के तो सुरक्षित गए होंगे ना, अक माँ इसकी, अर माँ तो इसी चीज हो है, अपणे ऊपर ले लेगी सब कहना, पर बाळक का कुछ नहीं होण देगी। अर वा माँ इसी, आपै खागी डाण, डाण भी ना कह सकते, डाण भी एक घर छोड़े, उन्हें तो अपणा ए जाम्या होड़ आप खा लिया। न्यू बेरा नहीं है दुनिया जाके कड़ै डटेगी। कई दिन हो गए, रोज एक नई इसी इसी स्टोरी, कदे क्या है की, कदे क्या है की, रोज आवैं कति डेली। मैं तै न्यू बूझणा चाहूँ, देखे के तोड़ हो रहा दुनिया का। इसी इसी माँ देखी हैं, अक आग में भी अपणा आप जलना पसंद करेंगी, बाळक कै आँच नहीं आणी चाहिए, उनके ऊपर लोट जाएंगी। थी एक घटना कित की थी, इब्बे आग लाग गई, काढण की कोशिश करी, बेचारी ना लिकड़ पाई बाहर, तो दीवार के सहारे लटका के तीनों बाळकां नै आप लोट गई उनके ऊपर, ताकि मैं जल जा पर मेरे बाळक बच जा। बचे तो कोन्या वे बाळक बेचारे, पर माँ ने तो जी जान लड़ा दी अपणी। उसने तो हर संभव कोशिश करी कि देखां मैं जल के नै भी बच जा, क्यूकर ये। वा न्यारी बात है कि भी बेचारी ना बचा पाई, वा भी मर गई, वे भी मर गए। पर इन पापणां का के करे जो ये इसे इसे कांड करे हैं, इनका के करे? इस बारे में कुछ कहना मेरे धोरै तक मैं हूँ भी कोन्या। अपणे तो इतने छोटे छोटे से बाळकां नै देख के भी नू आ, माँ का तो नू कोड हो रहा हो बाळक, कांटा लाग जाए, उसमें भी पहला अपना दर्द होगा। इतनी छुटी सी भी खरोच आवेगी, पहला भाज कै न अपना दर्द होगा। गलती तै गोदी में ले रहे हो और गलती तै पड़ जा न तो उसने देखेंगे कि इसके कुछ हो गया, आप पड़ रही है, अपना कुछ नहीं। देखी जागी सुसरे की, अपना तो जो हो रहा है। तो के कहना चाहोगे इस बारे में? किसा तो यो संसार हो गया, किसी ये माँ होगी? समझ तै बाहर सौदा हो रहा म्हारे तो। बस यही बात करनी थी मन्नै तो। राम राम सारा नै।